जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग मा। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ एक नवा ब्लॉग के साथ मा। तो कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो नहीं? आशा करत हूँ आप मन सब बने बने हो। तो चलो संगवारी हो, करथन ब्लॉग की शुरुआत। तो आज हरे अष्टमी और नवमी, दोनों ला हमर गांव में एक साथ मानत हवे संगवारी हो। तो आज हमन सब झन उपास हवन और हमन नौकनिया खिलात हवन संगवारी हो। त चलो आप मन ला दिखात हो का का तैयारी हो हे और का का नहीं हो हे। और सब जम्मो संगवारी मन ला अष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई। त चलो बने रहा आप मन ह वीडियो में। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये दे पूरा हमन नौकनिया मन ला दे के लिए जो भी सामान हे, ओला निकाल के रखे हन। तो हमन ए टाइम देवत हन कॉपी, पेंसिल, कटर और रबड़, ये दे, और ये दे चिप्स पैकेट। देख सकत हो, पूजा की तैयारी हो चुके हे। ये प्रसाद जो हमन ला चढ़ाना हे, ये दे, आप मन देख सकत हो, अभी ये दे मेकअप सेकअप करत हवे। और हमर घर बनत हवे आज 56 भोग के, सब 56 भोग बनत संगवारी हो, जितना भी एती बन सकथे। देख सकत हो, मिर्ची भजिया, ये दे बनाने वाला मन दो झन बैठे हवे, बड़ी मम्मी अउ चाचा ना। भुला जात हो। अरे, ये दे अभी बनात हे मन हा आलू चिप्स, देख सकत हो, ये दे आलू चिप्स हे। दे, मैं भी एकदम तैयार वैयार होके रेडी। और अभी मैं यहाँ गे रहे हवं रंगोली बनाए बर, तो अभी यहाँ संगवारी हो, देख सकते हो, मैं माई पिल्ला बैठे बर देवे। तो चलो बने रहो आप मन वीडियो में। फिर मन नौ देवी दुर्गा माता आ चुके हवे घर में। और अभी एती मम्मी और पापा पैर धुलवात हे। मन देखो, जल्दी इसका। तो आप मन देख सकत हो, हमर नौ दुर्गा बैठ चुके हवे। चलो, आप मन बने रहो। तो देख सकत हो, अभी मौसी हा आलता लगावत हे। तो संगवारी हो, हमन यहाँ आपस में मौसी और कशिश तीनों के तीनों आलता और नेल पेंट लगा, नेल पॉलिश लगात रहे हन। त आप मन देख सकत हो, अभी मैं फास्ट फॉरवर्ड में डाल दूँ संगवारी, काबर वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही करके। तो मैं ह मौसी लगावत रहिस हवय, तो फिर मैं ह थोड़ा से ऊपर चले हूँ, काबर टाइम हो जातिस बहुत ज़्यादा ऐसे करके। तो फिर मैं हमन सब झन लगावत रहे संगवारी हो, तो आप मन देखो, चलो वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, त यहाँ पास हमन सब झन आरती करत रहे हवन। हमन एक साथ आरती करत रहे संगवारी हो, काबर अलग-अलग फिर करबो, फिर टाइम हो जही, काबर लइका मन ला जाना भी रहिस हवय दूसरा घर नौकनिया भोग के लिए बुलाए रहिस हे, तो फिर लेट भी होत रहिस ओमन ला भी। तो फिर हमन ह सब झन एक साथ पूजा पाठ करे हवन। त देखो संगवारी हो, हमन सबके सब एक साथ सब नौकनिया माता के पूजा करे हवन। हमर छोटे छोटे नान नान कन्या मन ह, देखी सकथव आप मन ह पूरा, हमन सब झन एक साथ पूजा पाठ करे हवन। त चलो संगवारी हो, आप मन ह देखो और बने रहो वीडियो में कंटिन्यू। तो संगवारी हो, यहाँ पर हमन सब आरती वगैरह करके मैं ह टीका लगावत रही हूँ और कशिश ह फूल छितत रहिस हे और मेहा ह मौली धागा बांधत रहिस हे सब कन्या मन के हाथ में। आप मन देखो, आप मन घर कोन कोन घर कब खिलाए हव नौकनिया भोग, ओला कमेंट करके जरूर बताओ। अक्सर अष्टमी और नवमी के ज़्यादा खिलाए जाथे संगवारी हो, तो हमन तो नवमी के खिलाथन, लेकिन अभी ए टाइम अष्टमी और नवमी ला एक साथ मानत हवय, तो हमन आज खिलाए हवन संगवारी हो। तो फिर और हमर घर आज मतलब, सॉरी, छप्पन भोग के पूरा तैयारी यहीं चलत रहिस हवे, पूरा प्रसाद वगैरह सब बनत रहिस हे संगवारी हो। तो फिर हमन नौकनिया वगैरह खिलाए हवन, ओकर बाद हमन पूरा प्रसाद वरसाद ला बनाए हवन। तो चलो संगवारी हो, आप मन ह देखो, वीडियो में बने रहो और ओरिजिनल वॉइस के भी मजा ले आप मन। तो संगवारी हो, यहाँ पास हमन सबके सब मौली धागा बांधे के बाद सब हमन माता मन के आशीर्वाद लेवत रहे हवन। सब झन माता मन बइठे हवय, आप मन देखी सकथो। और हमन सब झन आशीर्वाद लेवत हवन। मैं थोड़ा लास्ट हो गे रहे, काबर मैं मौली धागा बांधत रहे हव, फिर सब झन के आशीर्वाद ले हवन संगवारी हो, और माता के आशीर्वाद प्रदान करे हवन। तो चलो बने रहा, आप मन देखो और वीडियो के मजा लो। बोलो दुर्गा माता की जय, बोलो शेरा वाली माता की। चलो एक एक बाइट खाओ। थाली ला देथो, जितना खाना है उतना खा, तब थाली में दे दे, है ना, रोटी ला। यहाँ माई पिल्ला बैठे हैं, ये देख सकते हो। चलो आप मन ह बने रहो, देखो वीडियो ला कंटिन्यू। माता रानी के प्रसाद देवत हवे। संगवारी हो, त यहाँ हमन ह नौकनिया माता मन ला ओकर सामान देवत रहे हवन। त आप मन देख सकथो, मैं ह कॉपी पेन ला देवत रहे हवन और कशिश और नेहा चिप्स ला देत रहिस हे, मम्मी केला ला बांटत रहिस हे संगवारी हो, मतलब देवत रहिस हे सब माता मन ला। आप मन देख सकथो, त काकर काकर घर नौकनिया खिलाए ले हो और कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। और काकर काकर घर नहीं खिलाए का नौकनिया, वो भी कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त अभी हमर घर, ओकर बाद हमन सब माता मन ला जयकारा बुला हवन। त आप मन चलो देखो संगवारी हो। और पहले हमन सब झन के पैर छुए हवन, आशीर्वाद ले हवन संगवारी हो लास्ट बार, काबर अब माता मन के विदाई के बेरा आ गे रिहिस हवे, त हमन ह लास्ट बार सब आशीर्वाद ले हवन। त चलो संगवारी हो, बने रहा आप मन। अब वो फोटो खींचू ना, रुक। अरे उठा मत ना अभी, ले ले खड़ा कर दे। त हमर नौकन्या माता, नव दुर्गा माता खाना खा चुके हवय। अउ ये दे हमन ला बिदा देथन। देखो। नव दुर्गा माता की जय। संगवारी हो, हमन अभी सब माता मन ला बिदा देवत हवन। देख सकथव आप मन, जावत हे। अउ एती बनत हवे जानत हव का बनत हे, छप्पन भोग के तैयारी चलत हे। अभी मिर्ची भजिया बनात हे। ले त कई, कतना दे हस गा? देखो, मिर्ची भजिया तलात हे। ये मिर्ची भजिया बने हे, अउ एती बन चुके हे। ए का भजिया हरे? गुलगुल भजिया। अउ ये मिर्ची भजिया, अउ ये हरे आलू भजिया। ये दे बनाने वाला मइनखे। चलो संगवारी हो, बने रहा। तो आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू। चैनल में नवा होहू त सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।